नमस्कार दोस्तों, आप लोग देखा नहीं भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग की बता देखी खेसारी लाल के एगो वीडियो आया है जो कि गाना के नाम रहे अपनी तो जैसी तैसी, जो कि हम भोजपुरी हिट जा पर जो कि नया रिकॉर्ड बना दिले बा। करीब अभी 15 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा और 5 लाख से अधिक दर्शक लोग वीडियो के लाइक कैले बानी। आप लोग अगर न सुन ले बानी, अगर न वीडियो देख ले बानी, तो आप लोग भी जाकर हम भोजपुरी चावल देख सकत बानी जो कि गाना के नाम बा अपनी तो जैसी तैसी। काहे कि बहुत ही बेहतरीन वीडियो बा, गाना भी बेहतरीन बा। काहे कि इतना कम समय में इतना ज़्यादा लाइक मिलना और वीडियो पर व्यू आना, जो कि माइनेज बा। काहे कि वीडियो के क्वालिटी भी बेहतरीन बा, गाना भी बेहतरीन बा। तो आप लोग अगर न सुन बानी तो आप लोग जाई हम भोजपुरी ऊर्जा पर सुनी और वीडियो देखी और देख कर नीचे कमेंट बॉक्स में कि आप लोग के देखे में कैसा लगल और इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में अगले न्यूज के साथ।